बाकी देखी न भुलाए वाली बीमारी बहुत चलल भी है। कौन लोगन के खान पान ऐसा हो गए बेटा भैया, ऐसा खान पान हो गए कि बाई चांस कोनो घर हो जाने 5 गो बीपी के छवांग ना होको। बीपी या शुगर। आ शुगर मनोज बाग जानता नहीं भोगी बानी 3 गो चीज ले लेला। कौन कौन? पहले तो यादाश्त खत्म हो जाए, दूसर का नजर, तीसर का में सारा व्यवस्था गड़बड़ कर देता, खत्म कर दिया। कोनो काम के ना व्यवस्था गड़बड़ाए तब भोजन धोई रहता, मन करता कि खाई, ताकि शरीर जवाब देता कि छोड़ दो ना खाई, पची ना यादाश्त कमजोर होता है। और सही 2 गो सखी लोग के बियाह भइले के संगे आप बेचारी 5 वर्ष बीत गइल तो मेला में भेटाइल बड़ी सब दोनों एक के संगे ना तार बाबा के संगे भुलाए के डर अब जब दोनों जने भेटाइलो तो सखी भेटाइलो तो का पूछे लालो बर कैसन बा, घर कैसन बा, हाइट 5.5 फीट की 6 फीट हाइट, फौज में बाकी कहाँ बा बताओ सब बतियाली हलो तो एगो सही कतर के सखी पूछा जाओ सब ठीक बा। मर्दा हमार बोली भूलकड़ मिल गई। भूलकड़ माने बात भुला जाला। कैसे जानलू? कैसे? आ तब परसों भेजवी कि जाना दुर्गा पूजा शुरू भइल बावे, एगो नए साड़ी किन ले आओ। गौए जाके दुकान पर भूला जाता, ओने से ओढ़नी किन ले आओ। ओढ़नी हाँ दूसर की जाने कहत रही चुप रहो तहार तो ठीक बा, कम से कम साड़ी के बदला में ओढ़नी किन के लिए हुए हमार मर्दा तो भूलकड़ हो। 4 बरिस ओकरा संगे रहनी, एगो लइको भइल, 1 साल खातिर नैहर गइनी तो मेला घूमे गोर नहीं तो ले अचके में भेटा जाता मर्दा। हमरा को एक टकिए ताकता हाय देखा मोगी कल से का देखता नहीं का चुप चुप सोचे दे। अरे दोबारा मोगी कल से का देखता नहीं का आता ना बोल भूलकड़ हन कहता कि बहन जी लगता है हम आपसे पहले मिल चुके हैं। मोगी का कनी हो तो बहन जी लगता है हमारी मुलाकात पहले हो चुकी है। तो वो किसी को देखा नहीं चिन्हत ना थी, हमें तारा बाबूजी के बड़की पतो हुई वही तू ही हम कहे कि ते ही हवे चलल बा बीमारी है बाकी पुरन की ठाठ हवे माने बाबा। बबुआ ठेकुआ बजावतल है केने गइले बड़ बढ़िया भांगड़ा बजावतल है बबुआ तो काहे न बजेबो जो रियाज बांधल है पहले से वेनु बजेबो। बड़ सुंदर परिवार लयदार है एकदम जानी ताशा बजवाली, ढोलक बजवाली, सिंघा बजवाई और सुंदर फूकले कि खोथिया लागल बे केवाड़ हो कथी पखाउज में ले पखाउज बात रहे पहले तावना में कि कथी के मारा माई के मंदिर रे अरे कथी के मारा माई के मंदिर रे कथी हमें लागल बे केवाड़ हो रिया को हमें लागल बे केवाड़ हो कथी डांड में पखाउल पर एगो दोसर काका खड़ा हुई है। आपसे मैं प्रश्न उत्तर करी लू हो
पत्थर कबली आई तो बदरी अरे सोनावा ओ मैं लगल प्यार हो सोनावा प्यार हो सोनावा तले हुरका ले ले काका खड़ा होई हैं तोरा सब जीवन भर देखला बनी हमर में हुरका बाजले नहीं हुरका हमने के कहां बाजेला पासवान भाई लोग पूजा करेला राह बाबा के ओइ में 3 गो 4 गो हुरका लेके बाजेला हुरका साज एगो ऐसा न कहला लो शंकर जी के डमरू ना आरा जिला के देन हो चिलहरी गांव के गोण भाई लोग एगो नाच पाऊ गोणऊ पार्टी बोलबे करेले हुरका उ लोग बजावेला डमरू दोसर चीज है हुरका दोसर चीज अब पलाते लोग कहता कि हुरका है डमरू के रूप बिगड़ल रूप हो तू बिगड़ल रूप काहे के घुमाओ तर लेके निमन के डमरू ले घुमाओ ओ में से जब बोल निकले तो ढोलक में निकालो आ तबला के बोल हरि राम राम तबलो हमारा जीवन भर ना बजल कोई दिन कैसेट में बजवल रहन तबला के बोल जन होला तुन्ना बदल बदल का तबला बा रामविलास सिंह जी जकार्ता मलिकार हजारों हजार पुरस्कार फैले बने हार्दिक प्रणाम करते हैं पद प्रतिष्ठा बोल रहे तबला का बोल है पंडित जी के हां नकलोल के होल से बोल निकली हां वो एगो से बीमारी से निकली हो हां दहनवारी देखने की जाम भइल भी था गाई लो कि कौन फूल फूल लाला अल्लाही कौन फूलवारो फसजुए कौन फूल फूल लाला अल्लाही कौन फूलवारो फसजुए ए मैया हो आई हो या हो लूलो भाई सेवा पावा तोहरो बतिया झोला जवाब में गाइलू कि बेली फूल फूल लाला अलोही चमेली फूलवारो फसजुए फूल फूल लाला अलोही चमेली फूलवारो फसजुए ए मैया हो आई हो या हो और हो फूलवारो है लूल भाई सेवा कवा तोहर बतिया झला हेलो बड़ा पुरान धुन है जी कि न झटको जुल्फ से पानी ये मोती टूट जाए अरे जुल्फ से कोनो गढ़ाओ बिछत रहली नहैला के बाद देहिया भेजले ना रहल तने केसिया ओसिया प्रेमी है ना बैठा बैठा तने ना झटक दियाला केस में के पानी उनका नकलूल पर पड़ो भले मोती टूट जाए केस पर शोभता मोती जस बाकी अनुभवी रहल गायत्री ठाकुर बाबा तना अनुभव का एकरा बारे में रहे नु वो गरीब पुतुल कुमार खाते गीत बोले रे कि बेदरदा अदरद देले बा उहे नु दी दवाई भले भाग रहले तब कहस भले धोखा देले बा जहारो हसनी के राखस उनका के काली माई 12 साल पहले हम हो गोला रहन कौन गीत जानता नहीं का वो उहे गाना रहे भगवान के मुंह दख्तर का उहे गाना रहे माने इस समय पर काम ना आवे भलाऊ कोई बड़ी पीछे से तारा होले बाबा के लागत ये का
कैसे उतना लंबा चौड़ा जाके जुटल बाना वही रहले बाबा है काम बाबा। अच्छा रहू हम जान करिए लंबा ये चौड़ाई देख के आई बाबा आई समय पर काम ना आवे भलाऊ मीत कोई सन बड़े दुख मुंह मोड़ ले भलाऊ ही तो कोई सनवा के धुन में हनुमान जी दोहराओ पावे आई बिना कहा आई कुछ संगति वाला बाकी रह गइल बा ठीक बा जाए वो है धुन हमारी हनुमान जी स्वयं लंका दहन को कहल के हे मैया जानकी कुछ चिन्हा दे दो प्रभु के दिखावे खातिर आयो तने बता दो कि जाके का कह दे पिताजी कहले कि पूछता रहो ऐसे लिखल बा कि और देवता चित्त में धरही हनुमत से सब सुख रही ना से रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत वीरा राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपति के दासा सुमरि पवन सुत पावन नामो अपने बस करी राखे ऊ इहल के बकिया बलि बल धामम हेम से लाभ हम दमित बल कृष्णम ज्ञानी नाम अग्रगणम सकल गुण निधानम बाणाधीशम रघुपति प्रिय भक्तम बात जातम नमामि कोई हनुमान पूछा जन का कहे सुना हो जाके हनुमान सुना हो जाके हनुमान कृपा निधान से पहिया सुनो हो जाके हनुमान कृपा निधान से ओई है ना तोते जब पारान ओई है ना तोते जब पारान इहो भगवान से कहा जाने कौना कारण से एक पल प्रभु के बिना चैन नहीं खे हनुमान कहा जाने कौना कारण से विशाल दल बनी हमर तो इहो पता नहीं कि हमारा से भूल भइल बा तो कौन भूल भइल बा 100 रुपया पुरस्कार बा सागरा के टोला भोला सिंह जी पुरस्कार दल बनी हार्दिक प्रणाम करने हैं भोला दानी पद प्रतिष्ठा पा रहे हैं राहुल बाबा देखी तो सिकुआरा से चल गए बनी मंजेश बाबू तनी मंच पर आई माला देवे देवे कितना दिन हो गइल माला देहले देने बानी बाबा हमनियो को तड़पी गइल बानी जा आँखी जो हतिया नैन जो हतिया रुआ करवा कहां रहने हमारा नहीं तने को माला ले ले सिकोरा से चल गइल बनी बाबा का पौन लगी मंजेश बाबू के लोग आई सिकोरा से चल के मंजेश बाबू गइल बनी मित्र साथी गण के हार्दिक अभिनंदन बाबा का पौन लगी करता जा 1000 हमारा के पुरस्कार देनी 1000 रुपया मंजेश बाबू हमारा के देनी रवि बाबू चल गए आए नहीं हम बैठब ना अच्छा देख बार बार पौलाई करता है पद प्रतिष्ठा भोला जाने बनो बल्कि हनुमान भाई लबा भूल सिया से बिसरला बाणहिया से भाई लबा भूल सिया से भूलला बाणहिया से आइल ना काहे अबले ध्यान आइल ना काहे अबले ध्यान बताया
से कहिया अइलना काहे अमले ध्यान से कहिया समय कगार दिल बाप गिरी बाग गाँव के दियाई कहता कि हमरा यही बात पर अफसोस बा हनुमान कि इंद्र के बेटा जयंत कौआ बन के अब वनवास परेड में आके हमरा पैर में चोच मार देहलस। प्रभु जब खून देखनी तुरंत मार छोड़ देनी। ब्रह्मलोक विष्णु लोक शिव लोक चारों ओर घूम ले केहू रक्षा ना कोई। अपना बाप इंद्र के लगे जाके कहल कि बाबूजी जान बचाओ राम के बाण हमरा पीछा लागल बा। कहल कि ना बेटा राम के बाण रोके के औकात हमर नहीं के। फिर नारद जी के सिखावला पर जयंत जाके राम के शरण में गिरल है कहनी कि शरण में आई बड़ा रक्षा करम प्राण के बाकी अंग भंग कर अब उहे बाण से एगो आँखिया फोड़ दे जयंत के कौआ रूप में तयाजो कौआ काने होला लोग धड़कावे ले सौखिया के रहेला है ना लोग कसूर पर एको कागा के न छोड़ला ओ भागा कसूर पर कसूर पर एको कागा के न छोड़ला ओ भागा मरी के बान कोइला कान मरी के बान कोइला कान ओ धनुष वान से अंतिम पद आखिर ये रावण की मेरी अरविंद कोई लोग कहे आखिर ये रावण की मेरी अरविंद कोई लोग कहे संग दिली दुख भरी बयान संग दिली दुख भरी बयान ओ वीर बलवान से कहिया दुख भरी बयान ओ वीर बलवान से कहिया आई है ना तो जब तारा इहो भगवान से कहिया सुना हो जाते हो मनोज बाबा रो लगी हो रंगीन करी तनियो हरि के दान कइले का ओ धन सुवान से जाते हो लोगा के पानी धन से कहिया बोली रामचंद्र की जय। लाए हो फिर